अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में भलीकार आवाया सायरा सुमरो आवाया पेरिया गुल सब खबरी का नजर हेडलाइन दे। सदर आसिफ अली ज़रदारी 11 मई ते क़ौमी असेंबली जो इजलास तलब करे वरितो। क़ौमी असेंबली जो इजलास 11 मई ते शाम 5 वॻे पार्लियामेंट हाउस में थींदो। सदर आसिफ अली ज़रदारी आर्टिकल 54 जे शिक 1 के तहत क़ौमी असेंबली जो इजलास तलब कयो। अमरीका ईरान मुआहिदे जे वेझो पहुची विया। ईंदड़ 48 कलाकनि में वॾी अघ भराई जो इम्कान। अमरीकी वेबसाइट दावा कई आहे त ईरान सां डील लाइ अहम नुक़्तनि ते इतफ़ाक़ थी वियो आहे। ॿिन्हिनि मुल्कनि विच में हिक सफ़े जे मेमू ते जल्द सहियूं करण जा इम्कान आहिनि। वेबसाइट जी रिपोर्ट मूजिबि ईरान ख़िलाफ़ पाबंदियुनि जो ख़ात्मो ऐं एटमी प्रोग्राम ते ॻाल्हियूं उन मुआहिदे जो हिसो आहिनि। ईरान जा अरबे रुपयनि जा मंजमंद पैसा जारी करण बि उन मुआहिदे में शामिल आहे। मुआहिदे तहत ॿई मुल्क हुर्मुज़ में सामूंडी जहाज़नि जे अच वञ तां पाबंदी ख़त्म कंदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त पाकिस्तान खिते में अमन लाइ कोशिशूं करे रहियो आहे। यकीन आहे त अमरीका ईरान विच में ॻाल्हियूं जल्द अमन में तब्दील थींदियूं। इस्लामाबाद में बैनुल अक़वामी पैगाम इस्लाम कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म वधीक चयो आहे त अमरीका ईरान पाकिस्तान जी दावत ते ॻाल्हाइण लाइ इस्लामाबाद पहुता। 1979 खां पोइ पहिरियों भेरो अमरीका ईरान विच में सिधियूं ॻाल्हियूं करायूं। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर ऐं नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार अमन ॻाल्हियुनि में अहम किरदारु अदा कयो। अमरीकी सदर हुर्मुज़ में फाथल जहाज़ कढण वारो प्रोजेक्ट फ्रीडम रोके छॾियो। डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त प्रोजेक्ट फ्रीडम पाकिस्तान ऐं ॿियनि मुल्कनि जी दरख़्वास्त ते मुअतल कयो पियो आहे। ॾिसंदासीं त हतमी मुआहिदो थी सघे थो या न। पंहिंजे बयान में अमरीकी सदर वधीक चयो आहे त ईरान जी नाकाबंदी पूरी ताक़त सां जारी रखंदासीं। ईरान सां हतमी मुआहिदे ते पहुचण लाइ वॾी अघ भराई थी आहे। ईरान ख़िलाफ़ मुहिम में शानदार फ़ौजी कामयाबी हासिल कई आहे। अमरीका जे परॾेही वज़ीर मार्को रूबियो चयो आहे त ऑपरेशन एपिक फेवरी मुकमल थी चुको। ऑपरेशन जा मक़सद हासिल करे वरिता आहिनि। असीं अमन जे रस्ते खे तरजीह ॾींदासीं। पंहिंजे बयान में मार्को रूबियो वधीक चयो आहे त सदर ट्रम्प मुआहिदो चाहे थो, पर अञा ताईं ईरान इहो रस्तो अख़्तियार नाहे कयो। असीं का नई सूरतहाल पैदा थियण मां ख़ुशि न आहियूं। ईरान जे परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची जे चीनी हम मनसब वांग ई सां मुलाक़ात। चीनी परॾेही वज़ीर अमरीका इसराइल ईरान ख़िलाफ़ जंग खे गैर क़ानूनी करार ॾेई छॾियो। वांग ई चयो आहे त विच ओभर फ़ैसिलाती मोड़ ते बीठल आहे। इलाइक़ाई इस्तेहकाम लाइ जामे जंगबंदी ज़रूरी आहे। हुर्मुज़ खोलण वारो ऑपरेशन मुअतल करण वारे ऐलान ऐं ईरान डील में अघ भराई जे इम्कान बैदि एशियाई स्टॉक मार्केटनि में बहितरी। पाकिस्तान स्टॉक मार्केट में कारोबार जी शुरूआत में इंडेक्स में 1.5% इज़ाफ़ो। इंडेक्स 100 इंडेक्स 2700 पॉइंटनि जे इज़ाफ़े सां 1,57,500 पॉइंटनि जी सतह ते पहुची वियो। कोरियन, शंघाई, हांगकांग ऐं भारतीय स्टॉक मार्केटनि में बि मुस्बत रुझान। तेल क़ीमतनि में बि लाथ। WIT 100 ॾहाई $6 फ़ी बैरल में विकिरो। ब्रेंट कचो तेल $108 फ़ी बैरल ते सतह ते अची वियो। वॾे वज़ीर समाजी तहफ़्फ़ुज़ जे दायरे खे वधाइण जी मंज़ूरी ॾेई छॾी। सैयद मुराद अली शाह चयो आहे त गुरबत जे ख़ात्मे ऐं इंसानी वसीलनि जी तरक़ी लाइ इहे अहम क़दम आहिनि। 8,85,000 ॿारनि ऐं ॻोठाणी औरतुनि लाइ नई नक़द इमदाद जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। पैदाइश खां वठी 5 सालनि ताईं ॿारनि लाइ हर 3 महीननि ते 3,000 रुपया ॾियण जो फ़ैसिलो कयो पियो आहे। वॾे वज़ीर जी सदारत हेठि सिंध सोशल प्रोटेक्शन अथॉरिटी बोर्ड जो टियों इजलास में इब्तिदाई बालकपण जे इवाद वेच लाइ 14 अरब रुपयनि जो वॾो मंसूबो मंज़ूर कयो वियो। पैदाइश खां वठी 5 सालनि ताईं ॿारनि लाइ हर 3 महीननि ते 3,000 रुपया ॾियण जो फ़ैसिलो। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त ॿारनि जी वाद वेझ जी निगरानी, ग़िज़ाइयत बाबति रहनुमाई ऐं तालीमी तयारी खे यकीनी बणायो वेंदो। ॻोठाणी औरतुनि लाइ गैर पैदावारी अरसे दौरान माहवार माली इमदाद ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। औरत अगवा शीमा कुरबानी ऐं ॿियनि जी गिरफ़्तारी वारो मामिलो। DSP समेत ॿिया अमलदार मुअतल। घरू वज़ीर सियासल अंजार जी सदारत हेठि एडिशनल IG कराची पुलिस अमलदारनि जी मुअतली जा ऑर्डर बि जारी करे छॾिया। मुअतल कयल पुलिस अमलदारनि में DSP सदर नासिर आफरीदी, SHO वुमेन हिना मुगल ऐं SHO नदीम हैदर शामिल।
घरू वज़ीर ज़ियाउल लंजार वाक़े जी जांच जो हुकुम ॾींदे चयो आहे त अख़्तियारनि जे नाजाइज़ इस्तेमाल ते ज़ीरो टॉलरेंस पॉलिसी आहे। औरतुनि जे एतिरामी हक़नि जो हर सूरत में तहफ़ुज़ कयो वेंदो। सिंध अंदर हिकु ॾींहुं आपघात जा 3 वाक़िया। रतोदेरो में 7वीं जमायत जे शागिर्द आपघात करे छॾियो। ॻोठ धोण जे रवासी 12 वरनि जे मोहसिन पुट गुलाम अली धोण घरू अणबण तां फाओ खाई ज़िंदगी जो अंतांदो। डिगरी जे ॻोठ खोंब में ॻोठाणे अहमद खान नोहाणी ज़हरीली दवा पी ख़ुदकुशी करे छॾी। जोही में नौजवान शान थईम घर अंदर फाओ खाई ज़िंदगी जो अंतांदो। हैदराबाद में जवाबदार मुबैना तौर घरवारी के गोली हणी क़त्ल करे छॾियो। 3 नंबर तलाउ वारे इलाइक़े में नारी महानूर मक्सी बेदर्दी सां क़त्ल। वाक़े बाद जवाबदार मुड़िस फरार। पुलिस एवज़ी में 2 ॼणनि खे हिरासत में वठी छॾियो। क़त्ल थियल नारी जे वारसनि चयो आहे त आइस जे डीलर ऐं मवाली मुड़िस बिलाल खान संदसि न्याणी खे पिस्टल जो फायर करे बेगुनाह क़त्ल कयो आहे। जवाबदार ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करे खेनि इंसाफ़ फ़राहम कयो वञे। अवामी तहरीक जे सरबराह रसूल बख्श पलीजे ऐं हारी अॻवान शहीद फाज़िल राहू जो वेझो साथी सीनियर सियासतदान सैयद आलिम शाह लाडाणो करे वियो। सैयद आलिम शाह डिघो अरसे अलील रहण बाद दम धणी हवाले। आलिम शाह सिंध जे हक़नि लाइ जदोजहदनि में अॻभरो रहियो। MRD तहरीक में अहम किरदार अदा कयो। केतिराई भेरा जेल जूं सख़्तियूं बर्दाश्त करण बावजूद असूलनि ते क़ाइम रहियो। मटियारी में आलियन अखियनि सां तदफीन। जनाज़े नमाज़ में क़ौमी अवामी तहरीक सरबराह अयास लतीफ़ पलीजे ऐं ॿियनि जी शिरकत।